पाकिस्तान हर तरह की दहशतगर्दी की मज़म्मत करे तो जांच ऐं तस्दीक जोगन सबूतन का सवाइ पहलगाम फॉल्स फ्लैग के पाकिस्तान से गढ़ण जूं कोशिशूं बेबुनियाद ऐं हक़ीक़त जो उबतड़ आहिनि। भारत जो पाण खे मज़लूम ज़ाहिर करण जो बयानियो वधीक क़बूल करण जोगो नाहे रहियो। कूड़िन दावाउनि जे उबतड़ भारती सरपरस्ती में पाकिस्तान अंदर दहशतगर्दी जा तरदीद न थियण जोगा सबूत मौजूद आहिनि। पाकिस्तान की खुदमुख्तारी ऐं अवाम की सलामती के कंहिं भी ख़तरे जो हर मुआज़ ते भरपूर ऐं सिरायतो जवाब ॾिनो वेंदो। पहलगाम फॉल्स फ्लैग बाद भारती चिड़ींदड़ कदमनि ते पाकिस्तान के क़ौमी सलामती कमेटी जो वाज़े सख़्त ऐं फ़ैसिलातो मौक़िफ़। क़ौमी सलामती कमेटी चयो त भारत फौरी तौर इल्ज़ामबाज़ी ऐं सियासी मक़सदनि लाइ पहलगाम जहिड़नि वाक़िअनि खे इस्तेमालु करण खां पासो करे भारती सरकार की सरपरस्ती में हलंदड़ गैर ज़िम्मेवार मीडिया ख़िते में शिकतान के हवा ॾेई रही है। पाकिस्तान के हिस्से के पानी के रोकण या रुख मोड़ण की कंहिं भी कोशिश के जंग जो ऐलान तस्वर कयो वेंदो ऐं क़ौमी ताक़त की मुकमिल दायरे में भरपूर जवाब ॾिनो वेंदो। पाकिस्तान की हथियारबंद फ़ौज हर क़िस्म की मुहिम जो मुक़ाबिलो करण लाइ मुकमिल तौर तैयार ऐं भरपूर सलाहियत रखे थी। मुल्की खुदमुख्तारी ऐं इलाइक़ाई सलामती जो हर क़ीमत ते दिफ़ा कयो वेंदो। क़ौम अमुन लाइ पुरज़म आहे पर पंहिंजी खुदमुख्तारी सलामती वक़ार ऐं बुनियादी हक़नि ते कंहिं भी क़िस्म जो कक बर्दाश्त न कंदी। ख़ैबर में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन 22 ख़ारजी दहशतगर्द मारिजी विया। ISPR मूजिब 21 अप्रैल ते ऑपरेशन कयो वियो। गिरफ़्तारी के डप सबब ख़ारजन फायरिंग कई। गोली लगण सबब एक 10 वरनि जो मासूम बाड़ो शहीद थी वियो। मारिजी वियल दहशतगर्दनि वटां हथियार ऐं बारूदी मवाद ख़ारजी दहशतगर्दी जी कार्रवाई में मुलसो आहे। इलाइक़े में सर्च ऐं क्लियरेंस ऑपरेशन जारी। सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पारां सिक्योरिटी फोर्सेस के भेटा पेश। 10 वरनि जे बाड़े की शहादत ते वारसन सां ताज़ियत। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त दहशतगर्दी ख़िलाफ़ सिक्योरिटी फोर्सेस ऐं कानून लागू कंदड़ इदारनि जूं कुर्बानियूं फ़ख्र जोगियूं आहिनि। पाकिस्तानी क़यादत ख़िते में अमन लाइ कोशिशूं करे रही है। दहशतगर्द असांजी कोशिश के कमज़ोर करण चाहिनि था। दहशतगर्दी के भी शिकस्त ॾींदासीं। ख़िते ऐं दुनिया में अमन लाइ क़ाइदानो किरदार भी अदा कंदासीं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो त दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में क़ौम सिक्योरिटी फोर्सेस सां गॾु कुलो में मिलाए बीठी आहे। दहशतगर्दी के मुकमिल ख़ात्मे ताईं जंग जारी रहंदी। टंडो गुलाम अली भरिसां मुसाफ़िर कोच कल्टी थियण सबब 3 ॼणा फ़ौत, औरतुनि ऐं ॿारनि समेत 30 खां वधीक ज़ख़्मी। ॾहों वाटर मुसाफ़िर कोच मेंह के बचाइण की कोशिश दौरान कल्टी थी पई। 3 ॼणा फ़ौत थी विया। औरतुनि ऐं ॿारनि समेत 30 खां मथे मुसाफ़िर ज़ख़्मी थी पिया। लाश ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। फ़ौतनि जी सुञाणप न थी सघी। 20 ज़ख़्मी हालत में हैदराबाद मुंतक़िल। काज़ीअबंद में टूल प्लाज़ा ठाहिण ख़िलाफ़ शटरबंद हड़ताल। शहर जा समूरा कारोबारी मर्कज़ बंद। पुलिस जा वॾा अटाला टूल प्लाज़ा ते मुक़रर। एडवोकेट हफ़ीज़ रहमान जूणो चयो आहे त अॼोकी कामयाब हड़ताल टूल प्लाज़ा ख़िलाफ़ रेफरेंडम आहे। शहरनि कावड़ जो इज़हार कारोबार बंद करे कयो। 10 किलोमीटर ते अॻु ई जलो मस्जिद वटि टूल प्लाज़ा क़ाइमु आहे। थोरे ई फ़ासिले ते ॿियो टूल प्लाज़ा क़ाइमु करणु नाइंसाफ़ी आहे। अहिड़े अमल खे कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो। खैरपुर भरिसां ॻोठु शहीद लाखो ते पुलिस के ड्रोन हमले में मारिजी वियल 2 नौजवाननि जो केस दाख़िल न थी सघियो। मोहम्मद तकी धारे जो चयो आहे त SSP खैरपुर 24 कलाकनि जी मोहलत घुरी आहे। केस दाख़िल न कयो वियो त सॼे मुल्क मां बिरादरी जा माण्हू गॾु करे एहतजाज कंदासीं। आज सिंध पारां SSP घोटकी जी सरबराही में जुड़ियल जांच टीम अॼु ॻोठु शहीद खान लाखो पहुची इंक्वायरी शुरू कंदी। 1 ॾींहुं अॻु पुलिस के ड्रोन हमलनि में नौजवान ज़ामिन ऐं सदरुद्दीन धारे जो मारिजी विया हुआ। 1 नीगरी समेत 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया हुआ। वारसन SSP खैरपुर ऑफिस आॾो लाश रखी धरणो आयो हो। सिंध में रतोछाण बंद न थी। कंदकोट ऐं कुंडरी में 2 नौजवान क़तल। कंदकोट भरिसां ॻोठु बादल सब्ज़ोई में जवाबदारनि गोलियूं हणी अब्दुल गफूर सब्ज़ोई के क़तल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त वाक़ियो सब्ज़ोई बिरादरी जी ॿिनि में कारे तकरार तां पेश आयो। कुंडरी भरिसां 5 पुली रेगुलेटर वटि जवाबदारनि गोलियूं हणी नौजवान इक़बाल कपरी के क़तल करे छॾियो। वारसन जो चवणु आहे त जवाबदारनि धमकियूं ॾिनियूं हुयूं। 2 हफ़्ता अॻु पुलिस के आगाह कयो पर पुलिस का कार्रवाई न कई। घोटकी में कुत्ते के मारण दौरान गोली लगण सबब नौजवान मारिजी वियो। रहम वाली पाड़े में जवाबदार साईंदाद मलिक कुत्ते ते फायरिंग कई। गोली लगण सबब नौजवान मारिजी वियो। नौजवान ज़बीर अहमद के गोली लगी। पुलिस जो चवणु आहे त वाक़े बाद जवाबदार फरार थी वियो। गिरफ़्तारी लाइ छापां केस दाख़िल न थी सघियो। ऐं रुबीना उर्फ़ खालदा चांडियो केस में गिरफ़्तार 2 जवाबदार वधीक 4 ॾींहंनि जे रिमांड ते पुलिस हवाले। टनो बस्ती पुलिस जवाबदार वॾेरे नबन चांडियो ऐं वली मोहम्मद चांडियो के खैरपुर जी अदालत आॾो पेश कयो। अदालत जवाबदारनि खे 4 ॾींहं जे रिमांड ते पुलिस हवाले कयो। मक़तूल नारी जी अमड़ नबुल ख़ातून चांडियो केस पंहिंजी फ़रियाद ते दाख़िल कराइण लाइ अदालत में पेश। नबुल ख़ातून चांडियो चयो आहे त पुलिस ते एतमाद नाहे। मूंखे केस में फ़रियादी कयो वियो। मक़तूल नारी जे पीउ रमज़ान चांडियो चयो त धीउ बि मुंहिंजी क़तल थी आहे ऐं घर बि मुंहिंजो ड्राहे वियो आहे। हीउ कहिड़ो इंसाफ़ आहे।